पूछती है मेरे पास आके मेरी सारी राहें मुझे तन्हा पाके बस एक बार आजा इन्हें सच बता जा मैं फंसा गया इन्हें सब बता के हो ना यकीन साथ अब हम नहीं काश पहले ना मिला होता मुझे तू मेरा होके जा हमसे जुदा होके হে নায়ক, কি অবস্থা? যেটা কইতাছিলাম কাজ কিন্তু করতে হইব। ভেজাল হয়ে গেছি তোর পিছনে ঘুরে দেখে তুই আমার পাত্তা দিস না। আরে ভাই তোরে কেডা কইছে আমার পিছে ঘুরতে? আরে ভাই এতদিন ধরে